आज अभिनय बंजारा सेवा संघ महबूबनगर जिल्ला आत्मीय सम्मेलन प्रोग्राम में chief guest గా హాజరుకోవడం आपणो नायक, आपणो राष्ट्र अध्यक्षुडु, माजी एमएलसी, व्यवसाय रैतु कमीशन मेंबर, मोटो आदमी आपणो रामू नायक साबेने, किशन सिंग साबेने, रामदास साबेने, ये programme decide organise किदो परशुराम नायकने, गोवर्धन नायकने, रामू नायक, राजू नायक, गंगे नायक, सेन वेंकटेश, छत्रपति, सेन राम राम। प्रोग्रामेर मुख्य उद्देश्य कांई कतो आपण गोर रास इब्बंदुल पड़रेच, ये इब्बंदुल मा मेन मुख्य उद्देश्य कांई कतो इंतमुंदु आपण वाळन रिजर्वेशन माती काढना केताणी आदिवासी वाळ रास तकलीफ कालताणी आदिलाबाद उटनूर वरक से कताईक आदमी रास तकलीफ किदे, जना राबुल हिया लीड करताणी कताईक आदमी नहीं करू केताणी आपण एल्मिनगर मा पेद्द प्रोग्राम घालो, वो प्रोग्रामेर पच्च आपण रास रास तकलीफ वेवे, उंदाड़ती लड़े तो आज तेलंगाना राष्ट्र मा राजू नायक साहब नागर कर्नूल, हैदराबाद मा सेंटर मा 2 करोड़ रुपया घालताणी बंजारा भवन बांधताणी आज बंजारा अड़िया कोनी बंजारा स्मारक केताणी आज किरण चरित्र छे। आज 33 जिल्ला फरताणी सेवा एक मेसेज जावणु कदुकन उद्देश्य मती आज कंकणम भालेताणी, नायकी लेताणी, मार जातेन म छो, मन कांई इच्छे, मन कांई छो, जातेला रुचन केताणी, केलो तो वो नायकी भानताणी, कड़ना ई करताणी, आंगलन चालरो छे, आपण सब मदद देताणी, लार चालनो, केलो तो अब म ज्यादा बात नहीं करू छु, आज कोण पेद्द मनिषि बात करे छे, जैसे वो करे छे, किशन सिंह भैया धन्यवाद।